का तुरे जातनी के भैया बहनी देख ली लो। देखिए कितना सुंदर फुलाइल बा। देख तनी जा एकरा के हम चटनी भी बहुत अच्छा होला, एक के मतलब पकौड़ी भी बहुत अच्छा होला। पहले हम छोट छोट पके खैले बानी, लेकिन अभी जातानी से कि बिया के से मिल गए तो छीट देनी। देखी जा कितना सुंदर मतलब फुलाइल बा। ये देखी जा इमे फरो धैले बा, रुकी लो देखाओ तनी। ये देखी जा फर, देखी जा आई फर हुए एमे बिया होई नु तो मतलब ई बोवाई आई सब के सुरकम आ तब के हम चटनी बनाए। देखी जाए तो धर तनी तोड़ तोड़ के एके हमनी के तो देहात में सनई कहल जाला कि सनई हुए, पता ना और देश में का कहल जाला ये सब मतलब हमनी के नहीं जानत के, लेकिन ये हमने के यहाँ सनई कहल जाला एके। लेकिन एक चटनी नु बहुते मतलब शानदार होला, और उनके विश्वास ना हुई के बोले हो रामा रैया सारी साइया हो रैया सारी साइया हो के ये पेराले करुआ तेल नुहरा देवरू बोले हो रामा रैया सारी साइया हो रैया सारी साइया हो सैया पेराले करुआ तेल नुहराम उहो जे तेलवा हो रामा माथावा में डोलानी हो, माथावा में डोलानी हो माथावा गईले लाटिया नुहराम माथ में से गईला हो रामा पाका वाई नारावा हो, पाका वाई नारावा हो कहा गिरेला महाधार नुहराम माथ में से गईला हो रामा पाका वाई नारावा हो, पाका वाई